राम राम सा। अपना अपना भाग्य री कथा बताऊं आपने, आप ध्यान लगाने सुणजो। जण काई करे के एक मोटो नगर रेवे, नगर रेवे, जिण पाड़े एक छोटी ढाणी रेवे, छोटी छोटी ढाणी गांव रेवे, नैनो गांव। उण मांयने काई करे के एक गरीब घर रेवे, गरीब घर रेवे जको वो काई करे के उणे दो माँ बेटा रेवे, माँ बेटा रेवे जको वे काई करे के गौ माता री सेवा करे ने भगवान कृष्ण भगवान रो पाड़े स्थान है, स्थान है जको वो काई करे के बढ़िया चोखो चोखो जमायोड़ो दही रे जको ले जाने कृष्ण भगवान ने चाढ़े। चोखो चोखो भेर रोजीना ले जा दही कृष्ण भगवान ने चाढ़े। यूं करता करता कियो के मैं रोज कृष्ण भगवान आपने मैं वो दही चढ़ाऊं, कदे न कदे तो मने आईने आप मिलो। हमेश वो यूं आवतो जावे ने चाढ़तो जावे ने केवतो जावे। यूं करता करता वो एक दिन समाजोग आवे जको वो कृष्ण भगवान के आवे के मने कदे तो मने दर्शन दो भगवान कृष्ण भगवान, मैं इतनी बार थोने आए नाक निवण करूं, दिया करूं, बत्ती करूं, एन मैं दही चढ़ाऊं। जण कृष्ण भगवान के मैं थने देव तो जाई, बोले, मैं देव तो जाऊं, पण थू किने कीजे मती कि भाई मने कृष्ण भगवान दिखे, मैं देव जाऊं। जण काई करे, कृष्ण भगवान उर्स पुर्स उणे दर्शन देवे, दर्शन देवे तो वो तो काई करे, कृष्ण भगवान ने भूले हीज कोनी। भेर जावे ने भेर दिया बत्ती करे ने भेर वो कृष्ण भगवान ने दही चढ़ावे। एक दिन रो समाजोग आवे, जको काई करे कि एक थाकोड़ो आवे, थाकोड़ो आवे जको वो हाथ जोड़ने वो के, हे भगवान कृष्ण भगवान भली करजे बापजी, मारी लाज राखजे कृष्ण भगवान। एन वो नाक निवण करने जावे, के मने अच्छा दर्शन रेगा, मुरली वाला श्याम रा दर्शन रेगा, बढ़िया दर्शन रेगा। यूं करता करता वो धके जावे। एक दिन रो समाजोग आवे, जको एक मातबर आवे, मातबर आवे जको आईने हाथ जोड़े, हे कृष्ण भगवान, मुरली वाला श्याम दर्शन रिया। के वो काई करे के उठे हाथ जोड़े, जण वा रिपिया री पोटली है जो उठे मेली जावे, उण हाथ मेली जावे। बा वो काई करे के वो गायां री ने सेवा करे ने वो दही लेन आवे ने चाढ़े जको वो बैठो बैठो कियो के कृष्ण भगवान कियो तू बोलजे मती के कुण कुण आवे ने कुण कुण, जो तू खाली देखबो करजे। लाल पाड़ बह जान बोलजे मती। अगर बोलगो तो वो बोलियो सही कोनी, मत बोलजे। भाई बैठो बैठो देखे। वो एक जणो काई करे, वो मेलन जावरो भूल जावे, मातबर आवे जो मेलन जावरो भूल जावे, बड़े व्यापारी। बा यूं कर परो ने एक थाकोड़ो आवे जो बो लेन जावरो, बो लेन जावरो, के यूं करता करता वो लेन जावरो ने वो दूजो आवे, दूजो आवे जको वो हाथ जोड़े ने वो के, ए बापजी कृष्ण भगवान रो मिंदर। के वो व्यापारी दौड़ियोड़ो आवे, व्यापारी दौड़ियोड़ो आवे जको के मारी पोटली थू ले ली, थू ले ली के। वो दूजो आवे जिने के थू ले ली। अरे भाई, मैं नी लीधी, मैं तो हाथ ही जोड़िया हूँ, हाथ लटकी देखे तो हूँ ही कोनी। कटे मैं थारी पोटली ले ली के। के नी के, मारी पोटली थू ले ली। अब यूं कर परो मैं तो रिपिया भूल न गयो। अबे वो देखे, घणो ही पण वो बोले, तो कृष्ण भगवान ना दे दियो के बोलजे मती। अने मैं काई करूं? भाई यूं करता करता कियो मैं थने जेल में गलाई दूं के। ठोकने ठुकने मारने ठुकने बोल के जेल में गलाई दूं थने, यूं कर दूं। यूं करता करता उणे सेवट उणे काटो मायटो रेन कियो, अबे इन लईने इने जेल में गाल दी। वा जेल में गाल दी उणे। जण उणे व्यापारी ने वो री खाई ने आईने कियो के भाई के थारे लीजण वालो दूजो ही जे के। वो तो बामणो आईने हाथ जोड़िया खाली के, वो थारे नी लीधी के। भगवान कृष्ण भगवान रे मिंदर आएगो तो थू तो कोई झूठ बोले के। अब लेन गियो थारे तो वो अटले दूजो लेन गियो के। वो नाटो जाड़ो जाड़ो गियो, जाय परो ने उणे पकड़न ढूको, पकड़न ढूको जको काई कर्यो के वा उणे जिते उणे बापड़ा ने उणे कामदार हाप किनो मोने है, वो लियोड़ो ही हकरो कोनी, चोरी करियोड़ी हकरी कोनी। कामदार हाप आडायो जो उणे तो हाप डसगो। वा यूं करने उठे ही बोतल आई पड़गो। अन वा पोटली जको वो लेने उणो हाफ खायोड़ो ने छोड़ने आईगो। वने वो तो बपारी तो गाड़ी लेने आईगो ने वो यूं करतो करतो वो कियो के हमें देख बापड़ा हमें केड़ी करी। कृष्ण भगवान ने आराधना करी। वो बैठो बैठो के कृष्ण भगवान रे जठूं आईने आप दौड़ने आईने आप सेवा करो के। ओ इने बापड़ा मुंडा में जग जग झाग आयगा, अन वो पड़्यो। आपरे द्वारे आयो ने वो यूं पड़्यो। कृष्ण भगवान कियो के मानवा देह में घणे तो दुखी है, घणे सुखी है। के वाह वाह, वो पगो पड़्यो। के मैं रोज आपरी पूजा पाती करूं, ने भगवान इनी इतनी लाज राखो। कृष्ण भगवान आए, अन उनी जान बचाई। उनी जान बचाई, अन उने कियो के हमें थारे जाके। वा यूं करने वो तो पाछो नगरी रे मायने गियो, अन वो पाछी कृष्ण भगवान री सेवा करे। जेड़ा आपरे रेवे, जेड़ी ले जावे ने दही चाढ़े ने, कृष्ण भगवान री पूजा करे ने, सेवा करे ने। भगवान कृष्ण भगवान उने इतरा मेहर रिया के तो सुदामा ने मेहर रिया ने के उने भोला भगत ने मेहर रिया, उने भोलो भगत इनो नाव, भोला भगत ने मेहर रिया। कृष्ण भगवान हाथे वन में फिरे ने, गायों रे हाथे फिरे ने, यूं करता करता उने कृष्ण भगवान पक्को दोस्ती रेगी, गुप्त में दोस्ती वे। यूं कर पर ना ना वो तो कई कृष्ण भगवान ने ले जाए ने माखन चाढ़े ने, कई भगवान ने उने आराधना करे ने। जेड़ा कृष्ण भगवान विने बेल आया ने टूटा, जको अन्न धन रा भंडार भरिया के मारो मित्र मांग मांग सो टूटा, काई मांगे, जको ई मैं देवण ने तैयार। वो कियो के अब मैं काई काई मांगू के, काई काई मांगू, के नी के मांग के। वो तो कियो के मैं तो अठे आपरे देवरा में कने मैं तो एक छोटो नगर मांगू के। मैं तो उण ढाणी में रहवणो नी चाहूँ, आपरे देवरे रहवणो चाहूँ। कृष्ण भगवान ढूका जको काई मुरली रे श्याम हूँ एकदम नगर बसाई दियो, हरियो भरियो बाग कर दियो, बगीचो कर दियो। अने काई तो गायां आवे, अने काई री गायां री सेवा करे वो भोलो भगत, अने काई माखन चाढ़े। जय बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो। आपने भी कथा अच्छी लागे तो लाइक करजो और शेयर करजो, सब्सक्राइब करजो जरूर।